की जय। सेवालाल महाराज की जय। ओम जगदंबे माता की जय। गुरुदेव कन्हैयालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। करूचु अरदास रे, करूचु अरदास। करूचु अरदास। अरे भाई वाह। अरे भाई। संतेन अरदास करणू लागच। शाबास। कारण, हाव, की संत कृपा झाली, इमारत फळाली. करताणी संतेन अरदास करणू लागच। हाव। करताणी के, हा, संत एक जागे के। काय के? उजळणे तो तलाव बांधा, दिल डुबे ना राई। राई। भगवान तळाव बांधो, हो। वो तळाव तळी भी डुबेनी तो राई भी डुबेनी। वा, वा। ज्ञानी लोक छा आपण। हा। अब ज्ञानच चलायचा बाबू, चालो। हा, हा। करताणी के, हा, हाथी घोड़ा सब पी गए। हा। पी गए लोग लुगाई। वा, वा। पक्षी की तो चोंच ना डूबे। हा। ये है संतों की चतुराई। करताणी के, वा, वा। गुरुदेवा तुझी पार। पेटी बोकेर पारस छेनी भिया। छेनी। पारस, हा, संतेकन छ, संतेकन छ। संतेकनती अज्ञान जीवेकन मळच। वा, वा। करताणी के पारसाचे संगे लोह बिघडले। सर्वज्ञ ते जाणे संती गुण। संतेर संगत करी जना। हा। संगतचे गुण उपजे। संगतचे गुण जाय। करो संगत निर्बंधन की। मन में देह छुड़ाय। ये देह छडाय सारू, हा, संतच। संत। करताणी के, हा, ज्ञान कशाचो पूत हमारा। वतनी कसे सो नासी। काई के? वतनी कसे सो नासी। कथा मत करो, कथा भगवान मळेवाळो छेनी। छेनी। कथा करेती ये देह उद्धार वेवाळो छेनी। छेनी, छेनी। करताणी के? हा। म कोनी कियो। हा। संत केरे छ, ज्ञान कसे सो पूत हमारा। वतनी कसे सो नासी। रा सो रा गुरु हमारा। हमरे उनके साथी। कथाती उद्धार वेवाळो छेनी। छेनी। कारण, हा, साहेब किसी का बेटा नहीं। हो। बेटा है वो साहेब नहीं। नहीं। भगवान केरी छोरा छेनी। छेनी। अन छोरा वे वो भगवान छेनी। छेनी। करूचु अरदास रे, करूचु अरदास। उपरेती साबण लगायती जमेनी। जमेनी। हा? हा। उपरेती, हा, संत के, हा, सेवा भाया, सेवा भाया करतू खलास वे जाया। वे जाया। आपणो उद्धार वेवाळो छेनी। छेनी। उद्धार जेती वेवाळो छ, हा, वोन भूलगे। हा। आपण तो भूल गे, हा। पण मोठे मोठे कवी लोक भूल गे। भूल गे ना, भूल गे। वो बात कळीच कोनी। हा। कबीर महाराज को, मेरा गाएगा वो गोता खाएगा। और मैंने गाया वो गाएगा। तो अमर पद को अमर जाएगा। मोक्ष पद को जाएगा। शाबास। कबूतर गातू आतो वे। आतो। कोण संत कच? हा। अन ऊच संत। हा। त्याचे ना लागे अंत, तोची जाणिजे भगवंत। ऊच भगवानेर रूप। हा। करतानी केच। हा। गुरुदेव तुझी नामे। तारे भरोसे बा हमारी सरकारी। येन लगा दे तुम्हारी पाय। गुरु। गुरुदेव नाम छ। हा। संत लोक नाम दिले। हा। जे नाम कोनी लिदे, हाव। कोनी के, नामासी मुकतो नर पापिया। हरी विना धाव्या न पावे। पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक। नामे तिन्ही लोक उद्धरिले। आवडी नामेर माई ताकद छ, पण नाम लेन हम तयार छेनी। छेनी। कारण, हा। नाम लिदे। हा। 1.25 रुपया दे दिले, गुरु कर लिदे। हा। वेगो काम। वेगो। काई किदो? गुरु कर सुरू वेगो। गुरु कर लिदो। हा। जुने लोक भजन करते, गुरु किदो, अनुभव कोनी लिदो। हा। जताई अनुभव कोनी लेते, हा। ओते ताई जमेवाळो छेनी गुरु। गुरु कर वस्तु काई छ? काई छ रे? गुरु तेथे ज्ञान। ज्ञानी आत्मदर्शन। दर्शनी समाधान। आपली जय। पण वसे संतेन शरण जाव। हा। नी तो संत, हा। भक्कम से गुरु करेच। हा। लाखों गुरु है जगत में। हाँ, पर एक ही नहीं है काम का। सब स्वार्थ के लोभी बने। हाँ, डंका बजाते हैं नाम का। भक्कम गुरु छ बाबा रे। हा। करतानी केच। हा। की असे संतेन शरण जातानी, हा। आपणे देहेर उद्धार करेच। करेच। आपुले आपुन करावे सोडवण। सोड मी तू पण तोची सुखी। करतानी केच। हा। भाई भजले राजा राम तोला। भाई भजले राजा राम। अरे राम लो साधु राम तोला। भाई भजले राजा राम। ऊपर चढ़ा है चांद। तुझे देख कर लोक जावे, ज्योति धरे मन का। माता र पिता भाई र बंधु, लड़का और तेरे बाप रे। सब स्वार्थ का है खेल बना है। डूब तेरे छाला। करतानी के। हा। काई के? काई के? ई शरीर केर बड़ो हेच। हा। आणि कसेती बणताणी आयो। वा रे वा। येर खोजता काई छेनी। हा। आला कोठून या ठाया। माहित नाही आपला मूळ पाया। अन वाया दन गमारेच। हा। काही लोकून भुलाते हिरदेचा घोडा आपण। शाबास। हा? हा। काही वेंडेच काही लोक आता। हा। हा? वेंडे छेनी। छेनी। लोक खूप तज्ञ छ। हा। पण चालती तर चलाले रो। हा। चालती छ? चलाले। चलाले रो। वा, वा। पण आता कोण चाले देवाला, पण आता काही कर। हा। करतानी के, हा। माता पिता भाई बंधु लड़का और तर बाप। हा। सब स्वार्थ का ये खेल बना है। हा। सोबते मायनी सदा मुंदव्या चलो गो। चलो गो। आपणे माहिती? हा, चलो। चलो गो। हा। काई कोनी लेगो। हा। मरावे पण कीर्ती रूपी उरावे। ये गामे माई पूर्ण कीर्ती करन चलो। चलो। आपण गामेम घरेम कीर्ती करा, हा। गामेम कीर्ती करा जरा जगेम कीर्ती विये। हा। करतानी केच। हा। मग्न हिराजी सोबते धून में, तुझा गयो निज धाम। पदेरी जागा म्हणाय जना गोया। धाम। कारण, हा। बापा भजन करतो, विठो लागे रे दयाळू तारो नाम। साधू केच निज धाम। करतानी केच, हा। की ई जीव जो गो, हा। येन कू गो, हा। कतेती आयो तो, हा। अन कत जायवाळो छ। शाबास। खाली आतच छ ना। हा। नारायण, आतच छ। हा। सामळ रोज से बोंदव्या। शाबास। काई काई कर रे छो करतानी। हाव। करतानी भजन कच। हा। भजन। कत देख रोज? हा। काई करची बार देखता? काई करची? जग पसारो तो जग सामळेनी। हा। करतानी के आपण आपण देखला। हा। करतानी भजन क्यो भाई आपणी गठडी खोल। ये मला येर माई सारी भर्यो छ। शाबास। येती बाजू काई छेनी। काई छेनी। शास्त्र बी विये तो येरज माई छ। हा। अन आपणी बकेवाळ छा, येरज माई बकेवाळ छा। हा। करतानी केच भाई आपणी गठडी खोल। ये मा लाल भरे अनमोल। बिना चांदा सूर्यारो वतारो। हा। खेतीर भिया काळो लीलो। पछे लगी फळाला गोल रे माला रे बोला। आपणी गठडी खोल रे माला रे बोला। कच्च वजाळो, लाखोई लोक वजाळो छ, नारायण महाराज कच। हा। ये सृष्टी पर 60%, हा। सूर्येर वजाळो छ, हा। अन 30% साधुर वजाळो छ। वजाळो छ। करतानी के उजाला है उजाला। घट भीतर पंथ निराला। त्रिकूट माल पर ठाकुर द्वारा। उसके अंदर चमके तारा। वहाँ का रूप है निराला। हो। घट भीतर पंथ निराला। करतानी केच, भाई आपणी गठडी खोल रे माला बोला। बापू आपणी गठडी खोल रे माला बोला। उलटी दृष्टी अंदर झुलाय। धोके धोके विचार कोण जाय चालय। हे पद उलट पालट मत बोल। बापू आपणी गठडी खोल। कत जायची देखेन? हा। तारस कन छ, हा। तारस कनेर ओळख कोनी हुई। शाबास। पसारे पडे उपयोग छेनी। हा। कारण, हा। की आपण आपण देखा। देखा। आपण कशेक छा। वा, वा। आपणेती काई वेवाळो छ। हो। करतानी आपण आपण देखतानी, हा। आपण भलो करला। हा। दुसरे भलो करेती काई फायदो वेवाळो छेनी। छेनी। करतानी उलटी दृष्टी अंदर झुला। हा, झोके। झोके झोकेती तार खुल जाय ताल। हा। पछ वलट पलट मत बोल। हा, ये मत लाल भरे अनमोल। भाई आपणी गठडी खोल रे माला बोला। बाबा आपणी गठडी खोल रे माला बोला। दरवाजे करिया सारंगी बाजा। बाजूती तार रे ढोल बिनाजा। हे बोला तेरी बापू बोल। भाई आपणी गठडी खोल। दरवाजे पर सारंगी बाज, हा। बाजूती तार ढोल बिराज। अरे। एक जागे संत के, हा। ज्या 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 झांगड वाजे। झांगड खडाखड वेळे भराभर। अनु हात नोबत वाजे। माणस जन्मे माणूस। विद्रूप ओळखले। येर ओळख जर न वेती विये, हा। तो मनक्या वेतानी फायदो छेनी। छेनी। करतानी केच। हा। भाई आपणी गठडी खोल रे माला बोला। बाबा आपणी गठडी खोल रे माला बोला। दास केरो गुरुजी रे यारो, 8084 फेरो। दास केरो गुरुजी रे यारो, 8084 फेरो। समाधान वाते ना तो। भाई अपनी गडरी। हा। कतेती आयचा, कत जायचं। वा, वा। ओ विषय जायचं। हा, वा। करताणी के, निर्शून्यापासून विचारली भगवंता, हा। कृता त्रेता द्वापार कलीम, हा। गुरु म्हण जग वथायो। हा। करताणी भजन कच। हा। मन असो ज्ञान शिका रे गुरुजी। वा, वा, वा। आठ एक आठ, आठ दहा 80, अविद्या एक शोधन। हावा। आठ गण आठ सिद्धी येरी करलं ओळख। वा, वा, वा। ओतराच कोनी। हा। सात एक सात, सात दहा 70, सप्त धातुरो तू बणगो। बणगो। सातच दीप, सातच पिंडेर ये रचना। हा। ये पिंडेर परमात्मा रचना कीधो। हा। सहा एक सहा, सहा दहा 60, साई शास्त्र दर्शन। शाबास। सर्व दर्शनी धरो गोविंदा। हा। आत्मारी करलो ओळख। हा। जर ओळख नाही वेती वे, हा, तो काही खरो छेनी। वा, वा। सहा एक सहा, सहा दहा 60। दर्शन। शाही शास्त्र दर्शन। शाबास। सर्व दर्शनी भरो गोविंदा। नांद घटोघटेम। पाच एक पाच, पाच दहा 50, पंचतत्व स्थापी। हावा। जीव शिवेन अर्थ कळेनी। मालम छेनी। येमेनी मालम छेनी। शाबास। जीवेनी कोनी कळी अर्थ। हावा। शिवेनी कोनी कळी येत हे। हा। उतरातीच कोनी। वा रे वा। काही कच? काय रे? चार एक चार, चार दहा 40, चौ शून्य पसारो। पसारो। चार वाणी। चारच खाणी। चार खाणी, चार युग तरोतर। हा। काही? हा। जोगो? हा। तीन एक तीन, तीन दहा 30, तीन गुणेरो खेळ करो। हा। ब्रह्म विष्णू रुद्र देवता एकाही रचना रच नाखे। शाबास। कारण निशून्यापासून शून्य उगवून झाली। हा। वस्तू आकारासी आली। हा। तिसी फुटले फाटा। हा। रज तम सत्व तीन बाळ गणना करी। हा। याडी ई। हा। आणि कृती पूर्ण घडामोड वेगी। हा। पण वात वेगी कत? हा। मेन पॉइंट रेगो। हा। बे एक बे, बे दहा 20, शोधन देख मूळ घर। मूळ घर। शिवशक्ती कंती उत्पत्ती छेनी, जीव आयो कतेती। ई जीव कतेती आयच, येरच ओळख करेल सा, हा। करताणी केच। वा, वा। मन आजो ज्ञान शिकावो। अरे भाई वाह। अरे वा वा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।